चना के दूगो दाल है हमनी भोजपुरिया लाल। का रउआ यकीन करब कि भोजपुरी सिनेमा में भी एगो गब्बर सिंह बनल रहे, एगो किरदार, और ओ गब्बर के किरदार निभवले रहलन वन एंड ओनली रवि किशन साहब। जबकि ठाकुर बनल रहलन बॉलीवुड के दिग्गज अभिनेता जितेंद्र जंपिंग जैक। हम तोहर मौत देख ले बिना ना ही मरब गब्बर। बाकी ई कहानी शोले के कॉपी ना रहे, एमे कई ऐसे बदलाव कइल गए रहे जे सुन के आप चौंक जाइए। आखिर बसंती पुलिस इंस्पेक्टर काहे बनाइल गए, ठाकुर के हाथ पांव काहे ना काटल गए, आ ए फिल्म दर्शकन के दिल जीत पवलस कि ना। आप सबके प्रणाम, रउआ सभे के स्वागत बा खाटी भोजपुरिया अड्डा पर। तो चलिए शुरू करी भोजपुरी के गब्बर सिंह के पूरा किस्सा। तो वीडियो के आखिर तक जरूर बनल रही, काहे कि आखिर में हम बताए कि भोजपुरी के ई प्रयोग सफल रहा या ना। उन्नीस 1975 में रिलीज भइल शोले खाली एगो फिल्म ना रहे, वो भारतीय सिनेमा के इतिहास बदल देवे वाला घटना रहे। सरदार, दो आदमी। वो भारतीय सिनेमा के इतिहास बदले वाली एगो घटना रहे। जय वीरू के दोस्ती, ठाकुर के बदला और गब्बर सिंह के खौफ, आज वो लोग ओकर संवाद याद रखेला। इस फिल्म की लोकप्रियता इतना जबरदस्त रहे कि अलग अलग भाषा में एक प्रेरणा पर कई फिल्म बनल। भोजपुरी सिनेमा भी ए प्रभाव से अछूता ना रहल। साल 2008 में जब भोजपुरी सिनेमा तेजी से एगो ब्रेक के बाद आगे बढ़त रहे, तो निर्माता निर्देशक नया नया प्रयोग करत रहे लोग। ए बीच रिलीज भइल फिल्म गब्बर सिंह, जौन हिंदी सिनेमा के कालजयी फिल्म शोले से प्रेरित रहे, बाकी रोकर कहानी के भोजपुरी रंग में नया अंदाज में सजावल गई। इस फिल्म के सबसे मजबूत पक्ष रहल कलाकारन की टीम। रवि किशन गब्बर सिंह बनले, क्यों सोच सकेला। उस समय रवि किशन भोजपुरी के सबसे लोकप्रिय स्टार में गिनल जात रहलन। दूसर ओर हिंदी सिनेमा के जंपिंग जैक जितेंद्र भोजपुरी पर्दा पे ठाकुर बलदेव सिंह बन के नजर अलन। और एक बात और ही कि ये उनका पहला और आखिरी फिल्म रहे, और वो अपना आप में एक बहुत बड़ आकर्षण के केंद्र रहलन। फिल्म में अभिनेत्री मोना थीबा बसंती के किरदार निभवली। बाकी ई बसंती घोड़ा गाड़ी ना चलावे, बल्कि वर्दी पहन के अपराधिन से लोहा लेवे वाली पुलिस इंस्पेक्टर बनल रही। साइड प्लीज। सिकंदर खरबंदा समेत कई कलाकार इस फिल्म के हिस्सा रहे। कुछ गाना आप देखते बड़ी स्क्रीन पर। ये गाना आपके जरूर शोले फिल्म के ये दोस्ती के याद दिला दी। हमनी भोजपुरिया लाल। इमें महबूबा महबूबा गानो रहे, ओ के भोजपुरी अंदाज में प्रेजेंट कर रहे। तो अब बात करें वो बदलाव के जो ने फिल्म के अलग बनवलस। शोले के ठाकुर के दोनों हाथ काट दियल गए रहे, बाकी भोजपुरी गब्बर सिंह में ऐसा कुछ न भइल रहे। ई कहानी में ठाकुर के हाथ पांव सही सलामत रहे, बाकी ऊ देख ना सकल, नेत्रहीन के किरदार निभले रहलन। यानी ताकत के जगह किरदार के बेबसी अलग तरीका से दिखावल गए रहे। अब आई बसंती पर। हिंदी वाली बसंती तांगा चलावत रहे, बकबक करत रहे, बाकी भोजपुरी बसंती सीधा पुलिस इंस्पेक्टर। मतलब कहानी में महिला किरदार के और ही मजबूत बनावे के कोशिश इनमें साफ दिखत रहे। गब्बर के किरदार में भी बदलाव देखे के मिलल। वो खाली डाकू ना रहे, बल्कि एगो पूर्व सैनिक से अपराध के राह पकड़े वाला एगो आदमी के रूप में उनके प्रोजेक्ट कइल गइल बा। ये बदलाव से निर्माता शायद ही चाहत रहलन कि कहानी नया लगे और खाली नकल ना लगे। 14 मार्च 2008 फिल्म सिनेमा घर में रिलीज भइल। रवि किशन और जितेंद्र के जोड़ी देखे खातिर दर्शक उत्साहित रहलन। मीडिया में भी ये फिल्म के खूब चर्चा भइल। हालांकि एकरा के शोले जैसन लोकप्रियता ना मिल सकल।
बाकी भोजपुरी सिनेमा में ई एगो साहसिक प्रयोग जरूर मानल जाले, काहे कि निर्माता सीधा भारतीय सिनेमा के सबसे चर्चित कहानी के भोजपुरी रूप में प्रेजेंट करे के कोशिश कैले रहल। आज जब भोजपुरी सिनेमा के इतिहास पलटल जाला तो गब्बर सिंह के नाम जरूर सामने आवेला। एक सबसे बड़ा कारण बड़न रवि किशन के गब्बर सिंह वाला किरदार, जितेंद्र के भोजपुरी में मौजूदगी और कहानी में कई गए साहसिक बदलाव। कारे ठाकुर ये तू लंदन के लिए आल बाड़े रे, हमरा के पकड़े के खातिर। ये फिल्म शायद सुपरहिट ना कहल गई, बाकी भोजपुरी सिनेमा के एगो प्रयोग धर्मी दौर के पहचान जरूर बन गई। तो आप लोग के का लागेल अगर आज फिर भोजपुरी में शोले बने तो गब्बर के किरदार के सबसे बढ़िया के निभाई, रवि किशन, पवन सिंह या खेसारी लाल? भा कोनो नया चेहरा? अपना राय कमेंट में जरूर लिखी। अगर ई वीडियो पसंद आयल होके तो लाइक करी, चैनल खाटी भोजपुरिया अड्डा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबाए मत भूली। हम फिर मिलब एगो और ऐसे रोचक किस्सा के साथ। तब तक खातिर जय भोजपुरी, जय पूर्वांचल, जय बिहार, जय हिंद।